मेरा कल सूबेदार घुरायो मूंखे असल में तुंहिंजे भेण जे कातलनि ताईं पहुचण थो चाहे। पोइ त इहा ॻाल्हि सुठी आहे बाबा। सुठी ॻाल्हि तॾहिं हूंदी जॾहिं सूबेदार हक़ी कातिल ताईं पहुचण घुरे। किथे सूबेदार असांखे गुमराह त न पियो करे। मीरा मां बि यही पियो थो सोचां त इहो सूबेदार त आहे नवाब खान जो ख़ासि माण्हू, इहो भला असां सां सचो कीअं थो थी सघे? उन मां तव्हां कहिड़ो अंदाज़ो लगायो आहे? मेरे सूबेदार के वाकई इहा पक आहे त पेरनि जा निशान त के ॿिए तरफ़ आहिनि, पर हुनखे इहा पक आहे त असां हुन पेरनि जे निशाननि ते वञी करे सूबेदार खे हुन कातिल जो ॾसु ॾींदासीं। इन करे मां हुन गोली जो ज़िक्र ई न कयो जेका तो हुनजे कुल्हे ते हलाई। इहो ज़िक्र तव्हांखे सूबेदार सां करणु घुरिजे, पोइ सूबेदार असल कातिल ताईं पहुची सघे। जरूर सूबेदार खे चयो, पर हुन मूंखे चयो त मां जांच करे तोखे ॿुधायां थो, पर जेकॾहिं हाणे तूं चवीं थो त मां सुभाणे ई वञी सूबेदार सां मिली पक थो कयां। तव्हां सूबेदार खे वाट सां लाहे छॾियो, पोइ इन सूबेदार जी ख़बर पवंदी त हू असां सां केतिरो सचो। ठीकु आहे मीरा, मां अॼु वञी सूबेदार सां शरीफ साहब मूं सॼी गेम तैयार करे छॾी आहे। हाणे इकबाल साहब खे तव्हांखे छा करिणो आहे इन बारे में तव्हांखे सम्झाइण जी मुंहिंजी का ज़रूरत कोन्हे। हा नवाब खान, असांखे पंहिंजे कम जी ख़बर आहे, बसि तव्हां थोरो सब्र कयो ऐं मेले खे मचण ॾियो। इहो भला थोरो जल्द मचण वारो, पर पोइ मल तव्हांजी ॼाण ईअं ई थींदो नवाब खान, आख़िरी पोइ मल असांजी हूंदी, जंहिंसां घणनि जा पेर निकिरी वेंदा ईअं अची पट ते किरंदा। छो त मुंहिंजो नालो आहे शरीफ, पर शरीफ़नि सां मुंहिंजी लॻे ई कान। पोइ वञी तयारी कयो, भला घणो 2 ॾींहंनि में मची वेंदो। तयारी पूरी आहे नवाब खान, असांजे तरफ़ खां तव्हां बेफ़िक्र रहो। भले शाम अची पुफी मूंखे वनवा में विहारे वञे मूंसां। असांखे को बि एतिराज़ न आहे अबा, बसि हिन मोए ॾेॾर खे तूं पाण मुंहुं ॾिजाए। मां चवां थो मां कुझु इंसान थी, जेकॾहिं इंसान थींदे त घर में बि तुंहिंजी इज़त थींदी। पंहिंजो पाण खे ॾिस, सॼी उमिरि फॾनि में ज़िंदगी गुज़री अथई ऐं वरी मूंखे थो चवीं त तूं सुधरी वञ। हेॾे ॻाल्हि त ॿुध, जॾहिं तोखे न ख़बर आहे मां हैवान आहियां, पोइ मुंहिंजी शादीअ में इहे शरारतूं छो थो करी? हा, शाम मां पुफीअ खे मोकिलींदुसि, मूं मन खे वनवाह में विहारे वेंदी। हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजी कन खोले ॿुधी छॾी मां, जेकॾहिं मुंहिंजी शादी में तो का बि शरारत कई, हितां अगवा कराए खणाए वेंदुसि ऐं ओसी ताईं तो मां हथ कोन कढंदुसि जेसि ताईं मूं मन सां मुंहिंजी शादी नथी थिए। ॿुध मुंहिंजी ॻाल्हि, मां इहा आख़िरी चकर सम्झायां थो, जेकॾहिं हाणे कुझु बि थियो न, कॾहिं पक्ष कोन कंदुसि ऐं तू अगवा कराई या माराए छॾी, ही शादी कॾहिं कोन करण ॾींदो साईं, कॾहिं कान थींदी शादी। मुआ तूं त कॾहिं बि सणाई वाई नाहे कढी। अॼु तूं जेतिरो हिन सां ॻाल्हाईंदी न, ही ओतिरो ई वात आहे। इन खां सुठो त तूं हिन सां ॻाल्हाए ई न। तव्हांजे ॻाल्हाइण जी ज़रूरत कान्हे का। मुंहिंजे सीने ते बंदूक रखी ऐं मूंखे थो चवे त मां शादी कंदुसि। लीमो अञा मोह कोन्हे, जेसि ताईं मां जेरो आहियां इहा शादी मां कोन करण ॾींदुसि। ॾिसां मूंसां घोट कीअं थो थिए, लीमो मिठो मिठण सां आहे त खटो खटण सां आहे। नज़ीर जो को बि ॾस पतो नथो पए, ख़बर न आहे वियो त अलाए काॾे हले वियो। नज़ीर वियो त काॾे वियो? नज़ीर तुंहिंजे वेझो हूंदो आहे, उनजी मूंखे कहिड़ी ख़बर त काॾे वियो? कुझु अंदाज़ो तोखे बि हूंदो त काॾे वञी सघे थो। मूंखे नज़ीर जो को बि अंदाज़ो न आहे। तूं छॾ नज़ीर खे, तूं सिर्फ़ इहो ॿुधा त असां दरिया ख़ान ऐं मूंसां खां छो पासीरा थी विया आहियूं? असां उन्हनि खां पासीरा न आहियूं थिया, हू असां ते शक करण लॻा आहिनि। बख़्शल, इन्हनि तुंहिंजनि ॻाल्हियुनि मथां मूंखे बि शक थियण लॻो आहे। शक तॾहिं करी हा जॾहिं मुंहिंजूं ॻाल्हियूं ग़लति साबित थियनि। जेके बि हक़ीक़तूं आहिनि इहे खुली साम्हूं आयूं न त पोइ ख़बर पइजी वेंदी त तूं केतिरो सचो आहीं। पुफी खे कोन वठी आएगा,
शाम मुंहिंजी कुंवार खे बनवाह में विहारींदा। तव्हां सभु मर्द हलंदव छा हुते? न मां वियो हुअसि न, मां वञी चयोमांसि बेगुल खे, पुफी हलु छोकिरे जी कुंवार खे बनवाह में था विहारियूं। मूंसां चिड़ी पई, मूंखे जी बुआ मारिया। मां तुंहिंजी ज़ाल हा पुफी केथुसि? मूं चयोमांसि अंधी अकुल करो, तुंहिंजे मूंसे मूंखे मोकिलियो आहे, चई पुफीअ खे इहे चओ मां जापो करे आयो आहे। पर जिद करे वई नहीं, चुप जवाब ॾेई मां नथी हलां, चई वरी वञी चओ। हाणे मोटी आयो मां आहे इहो अकुल तॾहिं त पुफी कोन पहुती। पर हाणे हीअ कयो न, दोल दबावा हुजनि के वाजट हुजनि त माण्हू हितो वञी कुंवार खे वॾ में विहारे। आहे कुझु बि कोन, कीअं ख़बर पए त शादी कया हा दोल बि कया हा, इहे तमारा बि थियनि हा। पर मीर जी भेण गुज़ारे वई, उनजे करे कुझु कोन कयमि। हाणे ॿुधो ई आहे तुंहिंजो पीउ वेठो आहे न, तूं उन ॻाल्हि जो फिक्र ई न करो। हे हिन कम जो ॿाहिरि आहे। अरे छा मक़सदु तुंहिंजो? मुंहिंजो मतिलबु आहे त माइन वारा सभु कम ही ॼाणींदो आहे। एतिरा बेगुल खे कम कोन था अचनि जेतिरा ही थो ॼाणे माइन वारा कम आहे। अबा तूं चवीं त समूरा सवण साठ करे कुंवार खे वना में विहारींदासीं। अबा मूं ख़बर ॿुधी आहे त लीमो हिन ॻाल्हि में राज़ी न आहे ऐं शादीअ में गंद कंदो। लीमे जेकॾहिं गंद कयो न त इहे ॿई टंगूं भञी छॾींदोमांसि। इस्पताल भेणो हूंदो ऐं ओसी ताईं इस्पताल में हूंदो जेसि ताईं मुंहिंजी शादी नथी थिए। बस लीमे जो वात बंदि थी वियो न, पोइ असांखे का परवाह न आहे। मां लीमे खे सम्झायो, को बि गंद कोन कंदो, तव्हांजो सिर न वञे। बाक़ी जेकॾहिं अञा बि कुझु कयई न त अहिड़ो कमु कंदोमांसि जो ईअं ॾेहण खे ॾस ॾींदो। लीमे खे ई पूरो करे छॾी न त मुंहिंजी वाट साफ़ थी वेंदी। छा चई बाबा? बाबा मुंहिंजो मक़सदु त न हूंदो न वरी गंद कंदो। कोन थो करे गंद इहो लीमो, एॾो मोतबर कोन्हे। हिनखे मां पाणे में वञींदुसि, तोखे जेको मूं चयो तूं उहो कर। चाचा साईं, तव्हां जंहिंखे सॼण सम्झंदा हुयो न, उन तव्हांजे सॼण मूसा तव्हांजे सभ खां वॾे दुश्मन नवाब खान सां ठाव करे छॾियो आहे। वक्त इहा ॻाल्हि मूंखे न ॿुधा, राणी खे ॿुधा, जेका चवंदी आहे सभ खां वधीक सॼण मुंहिंजो मूसा आहे। हाणे मुंहिंजे दुश्मन जे घर में वेठो आहे, मिटा बि थो फाकुर पाएसि। जेकॾहिं तव्हां मूंसां खां नाराज़ न थियो आहे न त हू तव्हांजे चवण खां सवाइ ॿाहिरि न वञे हा। मां मूंखे मूसा जी का बि परवाह न आहे। हू सॼण सां मिले या दुश्मन सां, मूं ते कहिड़ो फ़र्क़ु थो पए। चाचा साईं, नवाब खान सां ठाह करण खां पोइ मूसा असां लाइ ख़तरनाक साबित थी सघे थो। जे मूसा नवाब खान जी चुर्त ते मूसा का हथ चुराण कई न, वक्त तूं बि मूंखे सुञाणी थो। बहावल उहो बिल्डोज़र आहे, माण्हू त चा पत्थरनि जो बि सुरमो करे चवंदो आहे। उहे सीने वारी गोलियूं हणंदोसांसि, गोलियो ई कोन लभंदी। पी सालू बि कोन सुञाणींदुसि ते मूंसो आहे या ॿियो केरु आहे। बाबा तव्हां ॾींहों ॾींहों पाण लाइ दुश्मन वधाईंदा था वञो। दुश्मन हिकु हुजे या 100, मूंखे कंहिंजी बि परवाह न आहे। मूंखे डपु आहे त उन सोणे रब जो जंहिं मूंखे साह ॾिनो आहे। ही भोला बांदर मूंखे छा कंदा? मूंखे ख़बर आहे बाबा त तूं दुश्मन जे अॻियां झुकण वारो नहीं, पर जेके सॼण आहिनि उन्हनि खे त पंहिंजो दुश्मन बणाइण जी कोशिश न कर न। जेके सॼण आहिनि न उहे चाचा सां गॾु आहिनि, पोइ दुश्मन खे गॾाइण जी कहिड़ी ज़रूरत आहे? तूं नथो चाहीं त मीर ऐं मूसा खे हिकु करे बाबा सां हुन जो ठाह कराई। बस अमा बस, केतिरा चकर तोखे चयो आहे त न मुंहिंजे घर में मीर ऐं मूसा जो नालो न वठ। जे हाणे तो वतो न त मजबूरन मूंखे तुंहिंजे मथां सख्ती करणी पवंदी। मीर तोखे पूरी पक आहे त उन राति मूसा ऐं दरिया खान हुया त पोइ ॿिन्हिनि मां हिक जे कुल्हे ते गोली जो निशान ज़रूर हूंदो। मीर सोडल सही पियो चए, मूसा ऐं दरिया खान सां मिलंदासीं त असांखे सॼी ख़बर पइजी वेंदी। असांखे कंहिंजा बि कुल्हा जाचण जी ज़रूरत न आहे। सोडल बख़्शल, इहो कम पुलिस जो आहे। असां त पुलिस खे इशारो ॾेई छॾियो। पुलिस तमामु जल्द पंहिंजो कमु शुरू कंदी। जेके कातिल हूंदा न इंशाअल्लाह वो ज़ाहिर थी पवंदा। मीर तोखे पूरी पक आहे त पुलिस ईमानदारी सां जांच कंदी। हा सोडल, मूं सुजावल खान खे चयो आहे त हू सूबेदार ते ज़ोर वधाए। मूंखे उमेद आहे त जांच पूरी ईमानदारी सां थिए। सूबेदार साहब, कातिल उहो आहे
जंहिंजे कुल्हे ते गोली जो निशान। इन खां वधीक अञा मां तव्हांखे कहिड़ो रस्तो ॾियां? इस सजाल खान जेकॾहिं ईअं आहे त कातिल 2 ॾींहंनि में लाकअप में हूंदो। तव्हां सिर्फ़ एतिरो ॿुधायो त तव्हांजो शक कंहिं तरफ़ थो वञे त जीअं घणनि गिरफ़्तारियुनि खां बची सघो। सूबेदार, तव्हां गिरफ़्तारी करण खां न लारायो, दुश्मननि सां गॾु सजण बि गिरफ़्तार कयो। ज़रूरत पए त असांजा कुल्हा बावां लाइ हाज़िर आहिनि, जांच करे वठिजो। पर असां चाहियूं था त कातिल हर हालत में गिरफ़्तार थियणु घुरिजे, 2 ॾींहंनि जे अंदरि लाकअप में अंदरि हुजणु घुरिजे। ठीकु आहे सजाल खान, मां हर उन माण्हूअ खे गिरफ़्तार कंदुसि जेको ॾोही हूंदो, ऐं ख़ुदा कंदो त ॾींहं 2 में मुजरिम असांजे साम्हूं हूंदो। सूबेदार साहब, वाट त तव्हांखे हाणे हिन में वधीक देरि न थियणु घुरिजे। वधि में वधि 2 ॾींहं कातिल लाकअप जे पोयां हुजणु घुरिजे। बेफ़िक्र रहो सजाल खान, मां अॼु ई गिरफ़्तारियूं शुरू थो कयां। पाण मूंखे इजाज़त ऐं तव्हां मां उमेद थो रखां त घटि में घटि हिन केस में तव्हां पूरी सचाई ॾेखारियो। असांजे तरफ़ां का बि कोताही न थींदी सजाल खान। गुरु अॼु राति बुकी आहे, सुभाणे न 2 ॾींहं निकाह। तोखे ऐं तोसां गॾु चाचे आरिफ ऐं सारिन खे मुंहिंजी दावत आहे। मुंहिंजे निकाह में तव्हां सभिनी जो हुजणु लाज़मी आहे। पुट मूसा ज़रूर ईंदासीं, ज़रूर। राग रूप आहे या इएं गूंगो वियाव? हा मूसा, राग रूप ज़रूरी आहे, छो जो असांजे मुतबर दोस्त जी शादी आहे। ज़रूर कया हा वॾो काज ऐं हुन में महफ़िल बि। पर यार, मीर जी भेण जी फौतगी थी वई आहे। हाणे दुरुस्त सुठो नथो लॻे त मां वेही महफ़िल कयां। पुट मूसा, इहा तुंहिंजी सुठी सोच आहे। हा मूसा, मीर बि असांजो भाउ आहे। खणी जो हो भली दुश्मन असांखे सम्झे, पर अॻिते हली हुनखे हक़ीक़त जी ख़बर पइजी वेंदी। मीर कॾहिं बि कोन सम्झंदो। ही पहिरियों चकर न, पर मीर हर चकर असांखे पंहिंजो दुश्मन ई सम्झंदो आहे। ऐं जॾहिं मीर जे साम्हूं हक़ीक़त ईंदी आहे न, त पोइ हू कुझु ॾींहंनि लाइ अफ़सोस कंदो आहे ऐं असां सां अची गॾु वेहंदो आहे। वरी साॻी कार। उन करे मूं फ़ैसिलो करे छॾियो आहे त जेकॾहिं मीर हाणे मुंहिंजी जुतीअ ते अची पंहिंजो नक रगड़ींदो न, तॾहिं बि मीर खे माफ़ कोन कंदुसि। मूसा, मीर जे ॻाल्हियुनि जो पाण ते टेंशन न कर। तूं वञी पंहिंजी शादीअ जी तयारी कर। गुरु, शादी मां सादगीअ सां थो कयां, हुन में वरी कहिड़ी तयारी? सुभाणे न 2 ॾींहं चाचा आरिफ ऐं सारिन सां गॾिजी तूं मुंहिंजे निकाह में पहुची वञ। कुंवार खे वठी पंहिंजे घर वेंदुसि। ॿियो वरी कहिड़ी तयारी? हलो बाबा, जल्दी तयारी करो त हली कुंवार खे वनवाह में विहारे। तूं कुंवार वनवाह में वेही वेंदी, तूं पंहिंजे निकिरण जी तयारी कर, सामान ॿध। मां तॾहिं निकिरंदुसि न जॾहिं मूंछो कुंवार खे वठी घर में ईंदो। तुंहिंजो मतिलबु छा आहे? मतिलबु आहे त इन खां अॻु में मां छा जे लाइ निकिरां आहे? मां तुंहिंजो मतिलबु सम्झी वियो आहे। तुंहिंजो मतिलबु आहे त मूंसां जी शादी वरी अध में रहिजी वेंदी, कोन थींदी। उन में हुनजो पेर गरो आहे न, मुंहिंजो त ॾोह कोन्हे। क़िस्मत फिटल अथसि। जंहिंजी क़िस्मत फिटल हूंदी आहे न, उहो घोड़े ते हुजे कुतो उते बि खाईंदुसि आहे। अरे मूंसां जो पेर गरो हुजे या हल्को हुजे, शादी थिए या न थिए, तोखे ही घर छॾणो पवंदो। मां चवां थो हिन महिल ई निकिर। छॾण जी ॻाल्हि मां मञां थो, मूं छा कावड़ करे थो मां घर छॾियां, पर तॾहिं छॾ जॾहिं हू परणिजी अचे न। फिलहाल त छॾ त मां पियो हुजां न। सम्झ में कोन अचे? ॿुधो, हिन महिल न असां ॿई गॾिजी हलूं न, कुंवार खे वनवाह में विहारण 2 मर्द कॾ कढो हलंदासीं। भाई हिकिड़ी बि कान्हे का। वनवाह में विहारे बचूं, पर न को दुहल, न को शरणायूं, न को तूतरियूं, इहे हलंदासीं त माण्हू चवंदा शादीअ में कोन मयत में आया। अलाए छा आहे? वो तो मीर जी भेण गुज़ारे वई आहे, उन करे ये दुहल शरना न आहिनि कया। बाक़ी मूंसां जा सभु दोस्त शादीअ में ईंदा, दरिया खान वारा बि ईंदा, सभु उते ईंदा। हाणे तूं जेको सामान रखियो आहे न वञण वारो, उहो खण त हलूं।
हाँ जेकड़ी तरह करी है काय बचिया रखे दो रखो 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 अच्छा मान खड़ो मथे ते रख जाए मथे ते मां अॻियां ठोला तू मुझे पोया पोया अचू आहे तव्हां मूंसां हलण जी तकलीफ़ कंदो? शरीफ साहब पहिरीं मूंखे पंहिंजो ॾोह ॿुधाईंदे? खून थियो आहे हुन जे बारे में तव्हां खां पुछणो आहे। थाणे ते हलंदव न, सभु ख़बर पइजी वेंदव। हलो अॻियां थियो। पर साहब असांजो कहिड़ो ॾोह आहे? कुझु बि न वक़्त, इहे सुवाल ऐं जवाब थाणे ते थींदा। हल अॻियां थी। छो त मुंहिंजो नालो आहे शरीफ, पर शरीफ़नि सां मुंहिंजी लॻे ई कोन। हल हलूं था, तकड़ न कर, थधो थी ॻाल्हा। हल बाबा साईं सूबेदार ते पूरो ज़ोर रखियो आहे त मीर जी भेण जा कातिल जल्द खां जल्द गिरफ़्तार कर। कौशल भला तोखे पूरी पक आहे त कातिल जे कुल्हे ते गोली जो निशान आहे? हाँ अकबर, उन ते गोली मीर हलाई हुई। इन ॻाल्हि जो अखे ॾिठे मां शाहिद आहियां। पोइ त इन कातिल खे केर बि नथो बचाए सघे। ॾिसूं था अकबर त सूबेदार केतिरी सचाई थो करे। कौशल इहा जल्द ख़बर पइजी वेंदी त इहो सूबेदार असां सां केतिरो सचो आहे। बाबर साईं, मूसा जी बुकी पइजी वई आहे ऐं कुंवार बि फेरण सां मनवा में वेही वई आहे। ख्याल रहे वरियाम, इन शादी में को मसलो न थिए। केर मसलो कंदो नवाब खान? कंहिंमें जुरत आहे जेको मूसा जी शादीअ में अची गोड़ दुश्मन तो मसलो कोन पैदा करो, बाकी हाणे तुंहिंजे दोस्तनि खे केरु संभाले? जिथे तव्हांजो इशारो मीर तरफ़ त कोन्हे। रुगो मां मीर जी ॻाल्हि कोन थो कयां, पर वक़्तु ऐं माहौल बि न चाहींदा त पूरी शादी थिए। इन करे मां पंहिंजे हमराहनि खे होशियार थो कयां। पोइ असां लाइ कहिड़ो हुकुम आहे बाबा साईं? जेसीं ताईं मूंसां निकाह करे कुंवार घर नथो वठी अचे, तेसीं ताईं तव्हांखे लीमे जे घर ॿाहिरां होशियार रहणो पवंदो। बस साईं, राति जो मां ई सतार संभालूं था, ॾींहं जो के देर जी ड्यूटी हणो। पोइ तव्हां वञो ऐं वञी पंहिंजी ड्यूटी संभालियो। मूंखे मूसा सां कुझु ॻाल्हाइणो। हाज़ुर बाबा साईं, जेको तव्हांजो हुकुम। साहब तव्हां असांखे बग़ैर सबब जे गिरफ़्तार करे आया आहियो। हिन वक़्तु तफ़्तीश हले पई। जेकर तव्हां बेगुनाह आहियो त तव्हांखे आज़ादु करे छॾींदासीं। असांखे पंहिंजी बेगुनाही लाइ साहब कहिड़ा सबूत पेश करणा पवंदा? को बि सबूत न आहे, पर थोरी जांच करणी आहे। असां पंहिंजी कमीज़ जा थोरा बटन खोलियो। बटन खोलियूं, पर बावल जेको चवे पियो न उहो हुनखे करण ॾियो, ज़िद न कयो। ठीकु आहे साहब, जेको तव्हांजो। तव्हांजी जांच मुकमल थी वई आहे? अञा आहे साहब? तव्हांखे जेका तकलीफ़ आई हुन लाइ माज़रत, पर शायदि असां पंहिंजी ड्यूटी पिया कयूं। पोइ असां वञी सघूं था? हा बावल, तव्हां वञी सघो था, पर जेकॾहिं ॿीहर तव्हांजी ज़रूरत पई त तव्हांखे अचिणो पवंदो। हाज़ुर साहब, तव्हां न्यापो कंदो त असां अची वेंदासीं। बाक़ी ही धड़ पुलिस वठी अचण जी का बि ज़रूरत न आहे। मूसा तूं सम्झी थो त मीर तुंहिंजी शादी में को मसलो पैदा कोन करे, पर इहा तुंहिंजी ग़लति फहमी आहे। तुंहिंजी शादी रोकण में मीर वॾो मसलो पैदा कयो। नवाब खान, मीर में एतिरो दम ई कोन्हे जो मूसा जी शादी में अची मसल करे। बाक़ी हा,
मीर जी आड़ में जेकॾहिं तव्हां ॿ टे हमरा छॾे ॾिना आहिनि त उहा बि ॻाल्हि। आख़िर तो जो इहो शक मूं मथां कॾहिं ख़तम थींदो, कॾहिं तूं मूं मथां पूरो भरोसो कंदो? नवाब खान जॾहिं त मीर खे मूं को बि नुक़सान न आहे पहुचायो त पोइ हू मुंहिंजी शादी में मसइलो छो कंदो? हुनजा बस सबब आहिनि मूंसां। बस सबब कहिड़ा? हिकु त हू पंहिंजी भेण जो कातिल तोखे थो सम्झे, ॿियो त मीर मुगल सां शादी करण पे चाही, हाणे हिन छोकिरीअ सां तुंहिंजी शादी पई थी। छा इहा कावड़ मीर खे न हूंदी? नवाब खान मूमल सां शादी करण खां पहिरियां मां मीर सां ॻाल्हाए चुको आहियां, उनखे को बि एतिराज़ कोन्हे। मीर दिली तौर ते ख़ुशि न आहे, पर जेकॾहिं असां इंतज़ाम कयूं था त असांजी तरफ़ खां तो बेफ़िक्र रहो। इत्तफ़ाक़ खुशी न आहे नीदा। ठीकु आहे नवाब खान, तव्हां पंहिंजे तरफ़ खां तयारु रहो ऐं मां वरी पंहिंजे तरफ़ खां। ख़ुदा कंदो त ख़ैर सां काश थी, को मसइलो कोन्हे। ख़बर ई नथी पवे त नवाब खान जे वाठन में ॾींहों ॾींहुं इज़ाफ़ो थींदो आहे। ये आख़िर अचनि किथां था? मीर तोखे जहिड़े करण जो वॾो शौक़ु आहे, पर छा कजे असांखे रेस रोके छॾियो आहे, न त तोखे ॿुधायो आहे त जहिड़ो कीअं कबो आहे। तूं मीर खे जहिड़े जी धमकी पियो ॾी? अबे खे चवां तोखे मीर जो हथ लॻो न आहे, बाक़ी तुआरे यारनि खे चङी तरह ख़बर आहे त मीर जो मोचड़ो गोलीअ खां वधीक खाओ ॾींदो आहे। मीर न तूं होश मां निकिर न असांखे होश मां कढ, पंहिंजी वाट वठी निकिरण जी कर। मां त पंहिंजी वाट पियो वञा, पर तव्हां मूंखे ॾिसी ख़बर न आहे छो ख़ौफ़ में अची विया आहियो, जॾहिं त मुंहिंजो रुख कंहिं ॿिए तरफ़ आहे। ऐं तव्हां दुआ कयो त मुंहिंजो उहो रुख तव्हांजे तरफ़ न थिए। कसम ख़ुदा जो तव्हांजो उहो हशर कंदुसि जो तव्हांखे लिकण जे लाइ जाइ बि कोन, जो त मीर जो मोचड़ो गोलीअ खां वधीक घाव ॾींदो आहे। ॼाण त रेस हिनखे एतिरी छूट छो ॾिनी आहे, जेकर हुकुम करे न त मीर खे इते ई पूरो करे छॾे। तूं घबरा न जावेद, तमामु जल्दी असांखे इहो ऑर्डर बि मिली वेंदो। असांखे हुकुम मिलण खां अॻु में मीर ऐं मूसा पाण में विड़ी तबाह थींदा। छा थो ॾिसी सालू, हलाणे हल अॻिते, हाणे न डंडो कया न पूरो निकिरे था। साहब ख़ैर त आहे, धरतीअ जो रस्ते ते बीठा आहियो, मोबाइल जो तेल ख़तम थी वियो या पंचर थी पई आहे? सालो मीर जी भेण जो फोन थियो आहे, हुनजे कातिल जी तलाश में बीठा आहियूं। साहब कमाल था कयो, खूनी चोर फोरू इन रस्ते ते तव्हांखे अचे पंहिंजो पाण ॾींदा त असां फुर कई, असां चोरी कई, असां खून कयो, असांखे गिरफ़्तार कयो। बाबा जेको खून कंदो वञी को कुंड पासे में लिकंदो, किथे का अड़ वठंदो या तव्हांखे अचे रस्ते ते पंहिंजो हथ ॾींदो। साहब हिन पोड़े खे वॾी ख़बर आहे, मां त चवां थो हिनखे ॿधी था हलूं ॾेई, ॼऊं सा धमाल कयूं सा पूरो। साहब मतां हिन ई मीर जी भेण जो खून कयो हुजे। वञ नोड़ीअ मां नाग ठाहिण त केरु तव्हां मां सिखे। मीर जी भेण वेचारी न्याणीअ मुंहिंजो कहिड़ो ॾोह कयो जो मां हुनजो खून कंदुसि। अरे पोइ असांखे पंहिंजो कमु करण ॾे न, ड्रेग न कर, राह पेर ईअं न थिए जो निशान तुंहिंजे कुल्हे ते ठाहे ॾियारियूं तोखे टीप। चओ त मुंहिंजो नालो आहे शरीफ़, पर शरीफ़नि सां मुंहिंजी लॻे ई कान। ना वाना मूं तौबा कई, मां वञा थो, अञा त मूंखे ॿी शादी बि करणी आहे। टीप अची वई त शादी किथे करे सघंदुसि। हलाणे हल पेरे टा हाणे न डंडा वञा थो, बत्ती ॾे लॻा पिया हो। हल हल। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।